जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, आज के टाइटल अउ थंबनेल देख के आप मन समझ गए हो कि आज के वीडियो कौन से टॉपिक में है। जी हाँ संगवारी हो, बिल्कुल सही समझत हो आप मन ह। आज मैं आप मन ला दिखाने वाला हूँ मोर बिहद्रा लुगरा। बहुत दिन से आप मन के रिक्वेस्ट रहिस हे, जब से मैं शादी में गए रहे हूँ, वहाँ से आए हूँ, त आप मन के बहुत ज़्यादा कमेंट आत रहिस हे कि दीदी ते शादी में कौन कौन जगह में गए हस, कहाँ कहाँ गए हस, त वहाँ जो साड़ी आप मन ला जो है मिलिस होही, ओकर एक वीडियो बनाओ, ताकि हमन भी देख पान कि कौन कौन से साड़ी आप मन ला मिलिस, कैसे टाइप के साड़ी जो है मिलिस हे। एकर संग में एक ठो और रिक्वेस्ट रहिस हवे मोर बहिनी के कि दीदी तोला कौन से जगह में कौन से साड़ी ला दे हे, एला बिल्कुल झन बताबे, काबर कि हो सकथे ओकर से सामने वाले ला बुरा भी लग सकथे, इसे करके। त ये मोला बहुत अच्छा लगिस हे मोर सब्सक्राइबर के जो सोच हे वो हा। त मैं ह ये नहीं बताऊँ कि कौन से जगह में मोला कौन से साड़ी मिलिस हे, मैं आप मन ला जो है दिखाहूँ। अउ कहाँ कहाँ मिले हे एला तो नहीं बताऊँ, बस आप मन बताओ कमेंट करके। वैसे मोला तो सब अच्छा है, पसंद है। आप मन ला पता होही, जैसे जो मन ह मोर शुरू से ही सब्सक्राइबर रहे हे, जेन मन ह जुड़े हे, कि मैं ह जैसे भी मोला मिले मैं पहिन लेथौं। जैसे 100 रुपये भी कोई मोला गिफ्ट देथे ना साड़ी, तो मैं ओला पहिन लेथौं। कोई ये नहीं रहा है, इशू नहीं रहा है कि भाई महंगा साड़ी पहिनना है, सस्ता नहीं पहिनना है। इससे मोर अंदर कुछ ऐसे भावना नहीं रहा है संगवारी हो। तो मोला सब पसंद है और प्यार से दे हुए चीज़ बहुत ज़्यादा पसंद आथे। त चलो फिर शुरू करथन वीडियो ला, ज़्यादा लंबा नहीं खींचना है ना। त ये मैं लेके आ चुके हूँ सबला, यानी कि कर रख डरे हूँ। ये देखो आप मन ह, त अतना सारा साड़ी है जो कि मोर बिहद्रा लुगरा हरे, त मैं आप मन ला लाइन से दिखात हूँ एक एक करके। पर हाँ, मैं बताऊँ नहीं कि कौन से ला कौन दे हे इसे करके ना। त सबसे पहली, वैसे तो आज मैं काला कलर के ही साड़ी पहिने हूँ, मोला काला कलर बहुत ज़्यादा पसंद है। त एक ठो काला कलर के मोला साड़ी मिले हवे, त मैं आप मन ला वही दिखा देता हूँ, मतलब शुरू से शुरुआत ओकरे से कर देता हूँ। त ये है नेट के साड़ी, जो कि बहुत ही ज़्यादा सुंदर है संगवारी हो, और पूरा खोल डरे हूँ ना तो उल्टा पुल्टा हो गए है। त ये देखो, ये नेट के साड़ी हरे, जेमे बहुत ही सुंदर सुंदर जो है गोल्डन जरी और मोती के वर्क होए हुए हवे। ये दिखत होही आप मन ला। अब एकर फुल लुक मैं हा आप मन ला दिखाहूँ। हो सके बनही त पहिने के बाद ही दिखाहूँ, या फिर अभी बैक कैमरा से दिखाहूँ ना, तो काफ़ी ज़्यादा लंबा वीडियो हो जाही। त ये देखो, ये पूरा साड़ी भर में ना, पल्ला में और ये किनारे में, ऊपर में ऐसे हो हे। और ये पल्ला वाले साइड में ना, ये कुछ कढ़ाई टाइप के भी होए हवे। त ये रहिस मोर पहली साड़ी नेट के, ये देख सकत हो आप मन ह। अउ एकर ब्लाउज हे, ब्लाउज के संग में ना एक मोटा वाले कपड़ा भी अस्तर के दे हुए हवे, मैं आप मन ला दिखा देत हूँ। ये ब्लाउज हे, अउ ओकर संग में अंदर डाले बर ये कपड़ा हे मोटा वाले। त ये बहुत प्यारा, बहुत सुंदर साड़ी मोला लगिस हवे, देख सकत हव आप मन ह। आप मन ला भी उम्मीद है पसंद आइस होही ये साड़ी ह देख के, है ना, काबर कि बहुत सुंदर काम होए हे एमे। त ये रहिस मोर पहला साड़ी जो कि काला कलर के हे, है ना। अब मैं आप मन ला दिखात हूँ दूसरा साड़ी। ये देखो संगवारी हो, ये दूसरा साड़ी जो है एकदम सॉफ्ट कपड़ा के संग में दे हुए हवे। और ये डेली यूज़ के साड़ी बहुत ही प्यारा है, जैसे कि आप मन ला देख के ही पता चलत होही। ये जो है मल्टी कलर में हवे और एकर बॉर्डर ला आप मन ह देखो, पीला कलर के सुंदर से बॉर्डर है, सिंपल है। और ये बीच बीच में जो है ऐसे टाइप के वर्क है और एकर बीच वाले पार्ट में ना, पोर्शन में ये है और ये ऊपर ऐसे है। त ऐसे करके ये साड़ी हवे, मतलब मैं आप मन ला दिखात हूँ। ये देखो ऊपर कुछ ऐसे है, ये बीच हवे, अब ये नीचे है। त मैं खोल के तो आप मन ला नहीं दिखाऊँ, जैसे भी मैं आप मन ला ऐसे ही दिखाए के कोशिश करत हूँ। त ये रहिस मोर दूसरा साड़ी, एकर ब्लाउज वगैरह अभी मैं ह नहीं निकाले हूँ। ये एकदम कंफर्टेबल कपड़ा है, बहुत ही ज़्यादा सॉफ्ट है, बहुत अच्छा कपड़ा है संगवारी हो। त ये रहिस मोर दूसरा साड़ी। अब मैं आप मन ला दिखात हूँ मोर तीसरा साड़ी। त ये हे भाटा कलर के, भाटा कलर ही कहूँ ना आप मन ह, या फिर थोड़ा से गाढ़ा गुलाबी में हे। त ये हे मोर तीसरा नंबर के साड़ी, जो कि देखे में बहुत ही ज़्यादा सुंदर लगत हे। एकर बॉर्डर ला आप मन देखो, एकर बॉर्डर भी काफ़ी सुंदर हे। त पूरा साड़ी ला खोल के नहीं दिखाऊँ, ये साड़ी प्लेन हे, बस बॉर्डर लगे हे और पल्ला वाले भाग में ये जो टिक्की वाले स्टोन रहिथे ना, स्टोन वाले टिक्की रहिथे, वो चिपके हुए हवे, बस ऐसे ही ये साड़ी हे। एकर कलर मोला बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे संगवारी हो, उम्मीद है आप मन ला भी एकर कलर पसंद आइस होही, आइस ना। त ये रहिस मोर तीसरा नंबर के साड़ी, और खोल खोल के पूरा मैं नहीं दिखात हूँ, बस ऐसे आप मन ला दिखात हूँ, काबर कि पूरा प्लेन है, ऐसे ही कलर में है, बस बॉर्डर लगे हुए है ये कलर के, और ब्लाउज भी सेम ही कलर के है, और ये जो है थोड़ा सा डिजाइन में होए हवे। त चलो अब मैं आप मन ला दिखात हूँ चौथा नंबर के साड़ी। चौथा नंबर के साड़ी जो है का शायद ब्रासो कपड़ा कुछ ऐसे टाइप के कहिथे, मोला उतना ज़्यादा कुछ कुछ के नॉलेज है, कुछ कुछ के नहीं है। त एकर जो कलर है ना, ए कलर के मोर कर शायद साड़ी नहीं है, ऐसे लगथे मोला, या फिर देखे लागी। तो ये जो साड़ी है ये भी काफ़ी सुंदर है। और हाँ, एमे ना ब्लाउज जो है एकदम डिफरेंट दे है, रेड कलर में, जैसे बॉर्डर है ना वैसे। देखव आप मन ह, ये रेड कलर के एमे ब्लाउज दे हुए हवे। बहुत प्यारा, बहुत सुंदर है साड़ी ह, देखे से ही आप मन ला लगत होही। त कहाँ दे हे करके आप मन पूछहू, त अभी तो आप मन के ही रिक्वेस्ट है, आप मन के कमेंट है कि दीदी मत बताबे ऐसे करके, और सही भी है। त ये रहिस मोर चौथा नंबर के साड़ी, चार हो गए ना, हाँ, चार ठोक साड़ी हो गए। त ये मोर चौथा नंबर के साड़ी है, ये भी सेम ही कपड़ा में है, सेम ही कपड़ा में, और ये बॉर्डर है और बस लाल कलर के ब्लाउज है। त ये रहिस मोर चौथा नंबर के साड़ी। और आगे दिखात हूँ मैं आप मन ला पाँचवा नंबर के साड़ी, है ना। त ये मोर पाँचवा नंबर के साड़ी, ये भी काफ़ी सुंदर है और कलर बहुत प्यारा है। मोला जो जो कलर पसंद है वैसे ही कलर के मोला साड़ी मिले है। ये देखव आप मन ह, जैसे एक ठोक साड़ी दिखाए हूँ ना आप मन ला, ये कलर और ये कलर थोड़ा से मिलता जुलता है। ये देखव आप मन ह, ये थोड़ा से लाइट में है, थोड़ा से दबे हुए हवे, प्यारा कलर है। त ये पूरा साड़ी ना सेम ऐसने हे ये कलर में, और ये ना पूरा बॉर्डर ऐसे ही चौड़ा वाले बॉर्डर, जो कि बहुत ही प्यारा है। पल्ला में कुछ ये तरीका से लेस दे हुए हवे, ये देखव आप मन ह, धागा वाले, है ना, रेशमी धागा के लेस, जो कि बहुत प्यारा लगत हे। पल्ला में ऐसे टाइप के डिजाइन है और कहीं बीच बीच में ऐसे टाइप के डिजाइन दे हवे। शायद पल्ला में ही हवे, ऐसे लगथे मोला डिजाइन ह। और एकर ब्लाउज भी सेम हवे, एकर ब्लाउज ला मैं अभी निकाले नहीं हव, एती तेती हो जाथे ऐसे करके, काबर कि सिल नहीं पाओ त एती तेती हो जाथे ना, ऐसे करके। एकर ब्लाउज ह सेम कपड़ा में हे, ये देखव आप मन ह, ये एकर ब्लाउज हरे बॉर्डर के साथ में। अउ ये रहिस हवे मोर, के ठन साड़ी होगे, पाँचवा नंबर के साड़ी। ये देखव आप मन ह, त बताहू ये साड़ी आप मन ला कैसे लगिस हवे। ये पाँचवा नंबर के मोर साड़ी। अउ ओकर बाद संगवारी हो, मैं आप मन ला दिखात हूँ छठवा नंबर के साड़ी, जेकर ब्लाउज ला निकाल रहे हूँ, काबर कि एला तो मैं पहिने रहूँ, आप मन देख के भी समझ गे हो, बुआ घर गे रहूँ तब ये वाले ला जो है ले रहिस हे, काबर कि एला आप मन हा व्लॉग देखे हो ना, त एला समझ जहू, तेकर सेती मैं हा बता दे हूँ। त ये देखव आप मन ह, ये ओकर ब्लाउज हरे, जो कि काफ़ी सुंदर कपड़ा के संग मा हे, बहुत प्यारा लगिस मोला ये कपड़ा हा। अउ ये देखो एकर ब्लाउज, अउ एमे ना समोसा वाले जो है किनारे किनारे लेस लगे हुए हे। अउ ये एकर साड़ी, जो कि साड़ी अभी धुले नहीं हवे, पहिने रहेन काबर कि चुलमाटी के दिन त। ये देखो, ये कलर अतना ज़्यादा मोला पसंद आइस ना, बहुत ज़्यादा पसंद आइस हे। अउ बहुत ज़्यादा लंबा भी हे, साथ ही साथ एकर जो कपड़ा है ना, बहुत ज़बरदस्त है। बीच बीच में इसे धागा के संग में ना छोटे छोटे सितारा लगे हे। अउ ये कलर बहुत ज़्यादा पसंद है मोला, के मतलब। अउ किनारे किनारे जो पल्ला वाले साइड है ना, वहाँ कुछ ऐसे देखव आप मन, ऐसे टाइप के लगे हुए हवे डिज़ाइन। बस बाकी ये साड़ी में कुछ नहीं है, सिंपल हवे। दिखाए के मतलब वर्क वगैरह नहीं है, जेला मैं आप मन ला दिखा सकूँ। एकदम सिंपल से साड़ी हवे, ये देखव आप मन ह। अउ एकर कलर भी काफ़ी सुंदर है। एला मैं पहिने रहूँ, हो सके त मैं साइड में फोटो लगा दूँ, काबर कि वाले साड़ी मैं पहिने रहूँ चुलमाटी में त, है ना। अब जो लास्ट साड़ी है, पाँचवा, ये छठवा नंबर के साड़ी होइस है ना, ये सातवाँ नंबर के साड़ी, सातवाँ नंबर के साड़ी है सिल्क बनारसी के, बहुत ही सॉफ्ट, बहुत ही सिंपल कोसा टाइप के ये साड़ी है। देख सकत हो आप मन ह, देखे में बहुत सुंदर लागत हे। अउ एकर बॉर्डर ना, खास करके आप मन ला पता होही, मोला बॉर्डर वाले साड़ी बहुत ज़्यादा पसंद है। मैं अधिकतर साड़ी अपन कलेक्शन दिखा हूँ, तब भी ये बात ला बोले हूँ कि मोला बॉर्डर वाले साड़ी बहुत ज़्यादा पसंद आथे इस टाइप के। त एकर जो नीचे वाला साइड है ना, ओमे चौड़ा बॉर्डर है और ऊपर वाले साइड में ना पतला बॉर्डर है। ये देखव आप मन ह, अब एकर पल्ला में कुछ इस तरीके से डिज़ाइन होए हे। ये देखव, ये एकर पल्ला के काम हरे। अब ये पूरा साड़ी ह बिल्कुल ऐसी ही हवे, ये देखव ऐसे। मोला एकर बॉर्डर बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा पसंद है संगवारी हो। देख सकत हो आप मन ह, कपड़ा भी काफ़ी अच्छा है और मोला इस टाइप के साड़ी अच्छा लगथे। तो ये रहिस मोर सातवाँ नंबर के साड़ी। तो अतना रहिस हवे मोर बिहद्दरा लुगरा। उम्मीद है आप मन ला जो है पसंद आइस होही। तो एकरा पूरा ह बिखर चुके हे, देख सकत हो आप मन ह। अभी मोला एला समेटना हे अउ बढ़िया से एक फोटो भी क्लिक करना हवे थंबनेल बर। त कौन सा साड़ी आप मन ला अच्छा लगिस हवे, अउ कमेंट में जरूर से आप मन बताहू। अउ आप मन के रिक्वेस्ट रहिस हे, रिक्वेस्ट ला भी मैं हा पूरा कर लेंव। वैसे मैं हा वीडियो देखे रहूँ बहुत झन हमर छत्तीसगढ़ के बहिनी मन के, जेन मन हा अपन बिहद्दरा लुगरा के वीडियो बनाए रहिस हवे, जेमे से सबसे पहली मैं देखे रहूँ राजरानी बहिनी के ला, त बहुत ज़्यादा अच्छा लगिस हवे कि इस टॉपिक में भी वीडियो बनाए जा सकथे करके। ओकर बाद से ही आप मन के रिक्वेस्ट आना शुरू हो गे रहिस हे कि दीदी तेहा जो है वीडियो बना करके, ओकर बाद फिर रोशनी बहिनी भी बनाए रहिस हे, काफ़ी अच्छा बनाए रहिस हे वो भी वीडियो। त मैं हा कहूँ कि चलो आप मन के रिक्वेस्ट भी आथे अउ ये जो है टॉपिक चलत भी है, त ये टॉपिक में जो है वीडियो बनाना चाहिए बिल्कुल ऐसे करके। अउ एक ये भी रहिथे ना, एकर से एक यादगार भी रह जाथे कि कोन ह दे रहिस हवे, त मोला तो पता है कोन ह दे रहिस करके, त एक याद भी रह जाथे कि यहाँ गे रहूँ तब ये वाला साड़ी ला दे रहिस ऐसे करके। तब वो अच्छा, बाद में कभी भी हमन हा जब वीडियो ला देखबो त एकदम एक खुशी देथे, है ना। त उम्मीद है संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला पसंद आइस होही। आप मन ला सबसे अच्छा साड़ी कौन से लगिस हे, नीचे कमेंट करके जरूर से बताओ। वीडियो अगर आप मन ला थोड़ा भी पसंद आइस होही त लाइक कर दो, शेयर कर दो, जो भी नवा आथे हमर परिवार से जोर से सब्सक्राइब कर दो। त चलो फिर जल्दी ही मिलता हूँ मैं आप मन से एक नया व्लॉग वीडियो के संग। तब तक बर मोला दो विदा, नमस्कार।